से कोनो काम सही से ना होला साला से। राते से बकरी गरम बिया आई अभी ले सुतल बा, एकरा बुझात नहीं के कि बोका के लगे लेके जाए के बा। ए का हो बकरी जल्दी खोला, बोका के लगे लेके जो। ये काम रह गइल बा के गाना गाना हम गोता खोजी ना अरे तो बकरिया गरम ये तो बोका के लगे ना लेके जइबे। ठीक बा ले जाता नी चिल्ला मत मार दवा तू नहीं जल्दी लेके जो। का जाने बोका मियां भटकन होई के तिवारी भटकन होई के लाला भटकन होई के खेम भटकन होई, अब खोजत रही दिन भर हम बोका के चले एकरो यही बेरा गरम होके तो खाना घूम चला जाए करो सब बॉडी में बोका खोजे जाना उदबू ए चाचा ने बोको वाला उकल हा हमरा तो ना लोगल है, तने आगे बढ़ के देखो। होने गई बका जा देखो। ए भाई ने बोका वाला उकल हा भाई का बोका के फेर में पड़ल बा, ले जा सिम डलवा दो। नो का बिल हो गई बात मार दो तू नहीं बोका बेटा आई से सुन के छोड़ देता सुन के छोड़ दे लसिया। अरे साला तो नहीं तो सुन के छोड़ी ना रे, बोकरी के जगह पता फांसी लेके गइल बड़ी। की हो रहा से कोनो काम सही से ना होला साला।